हमला कहूँ कोती आवन जावन नी देहे। अउ दुनिया भर के जतका काम ला रोगही रोगहा मन हमरेच करा करवाथे। अपन दूनों महतारी बेटी मन के जांगर ला कीरा परे हे। काकर जांगर ला कीरा परे हे कथस तैं वो? अउ कोन ला तैं गारी बकत हस घर के अंदर म घुसर के? देती बाहर तो निकल, तोर मुरछा ल झर्राहाँ। तुमन ला कहत हँव दूनों महतारी बेटी ला, अउ कोन ला कहिहाँ? हे, काय कर डारे हन हमन दूनों महतारी बेटी, जो कि तैं अतका चिल्ला मारत हस? पारा भर के जतका आदमी ला जनवात हस, जानबूझ के कलहा करवात हस घर म। तुमन हा तो झगड़ा के असली कारण। लड़ाईच करबो कहिके अपन बेटा यानी मोर डउका ला ओती कमाए बर भेज देथे। अउ तहाँ एती अपन मन दूनों महतारी बेटी फसराए बैठे रहिथे अउ दुनिया भर के काम ला मोर जगह करवात रहिथा। हाँ, त बिहा के का बलाए हन तोला वो? अतका एक एक डेढ़ डेढ़ लाख रुपया शादी में खर्चा करे हन, तेला कैसे मुंह चाबो? एक तो पूरा कंगाल हो गए हन हमन ह, ओती दू दी ठा टेपरी ह गहना धराए हे, ओकर पुरती कमाते हैं कम से कम। त कोन ए कहत हे नइ कमावा कहिके? मोला कमाए म कोई दिक्कत नइ हे, लेकिन राखी तिहार आ गे त मोला मइके काबर नइ जान देवन कहत हँव। काबर जान देबो? बार बार जाते तबे तैं मइके। अभी 15 दिन नइ होए तोर मइके में छट्ठी होए। त छट्ठी में गे रहे त ओही में राखी छोड़ के नइ आ सके। उसना कोन छोड़ के आथे? अपन ह तो डोकरी हो गे, तेमन अपन मइके जाथे, अपन भाई मन ला राखी पहिनाए। त हम ह काबर नइ जाबो जी? हमला कोनो कतको रोके, हम तो जाबो। साल म आथे एक घर रक्षाबंधन ह, हम तो ओला छोड़बे नइ करन, जाबोच। साल में एकेच फैत रक्षाबंधन आथे, हरेली तिहार आथे, तीजा आथे, पोरा आथे। उसने कहिके 12 महीना में 36 फैत चल देथस। नइ जाना हे एसो के रक्षाबंधन म। बाबू ल कहि दहाँ, पैसा ल फोन पे कर दिही। तुंहर बाबू ह फोन पे करत रही ना, ओमा का हे, हम तो स्कूटी ल धरबो अउ निकलबो। कतका दिन हो गे हमन अपन दई ल देखे नइ हन, कम से कम ओला देख के आबो ओही बहाना म। हैं? तहूँ भारी डंग चघिन डौकी अस ओ। एक घम समझ नइ आय, नइ जास कथा त। जाबो, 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 जाबो। अउ तुंहर आँखी के सामने म जाबो, देखिहा काय करिहा त कर लिहा। ए भौजी, मोर फेम ला कोन लगाए हे जी? देखत हव मैं कतका करिया हो गे हँव। कहाँ हे मोर फेम ह बतावा? हमन का जानी तुंहर फेम सेम ला? तुही ह बड़ गोरियात हा। लगत हे तुही ह मोर फेम ला लुका लुका के लगात हो हा। तुंहरे सही जान डारा कर बोंगी। जेला पाहाँ तेला मुंह म लगा दिहा। मैं नइ जाना तुंहर फेम सेम ला। जावा घर म कोनो आदमी हे तेमन ला पूछ लिहा। ओही मन ह लगात होही अंदरे अंदर ता का पता। तैं कोन ला सुना के कथस ओ? हमन कोनो ल नइ सुनात हन। कहाँ कहाँ डंग चघिन डौकी ल मांग डारे हन। घर भर म पूरा बेंदरी सही कूद कूद के जी के काल कर डारे हे। अउ बार तहूँ तो पढ़े लिखे डौकी खोजत रहे हो भैया बा। अब सुन तहूँ हा। हेलो, अब मैं नइ रह सकत तुंहर ये घर म। तुंहर दई ह जसने पाथे तसने रोज मोला लड़थे। तुंहला ओती काम म भेज दे हे, अउ एती मोला लड़त रथे दिन भर। ऐसे ही चलता रहा तो मैं तुम्हारे घर में लंडा नहीं टिक पाऊंगी और आने डौका बनाकर भाग जाऊंगी। त तोला कोन काय कर डारिस ओ? तुरंत अपन डौका ला फोन लगा के शिकायत कर डारे हमन के बारे म। मैं नइ कहत हँव जी, तुम अपन दई ला गारी देवा, मारिहा पीटिहा तभो ले चलही। अरे चल देबे ओ, चल देबे। तोला मना थोड़ी ना करत हन ओ बेटी। रहा रहा, तुंहर दई लाइन म आ गे हे, मत मारिहा पीटिहा। आओ, तैं तो एक कन म नाराज हो जाथस बेटी। मोर कहे के मतलब अभी चल देबे तैं हा। अउ ना आराम से, जे दिन तोर मन लागी ते दिन आत रबे। पैसा वा धरे हस ना वो? 1000 रुपया धरे हँव। छोटे नोनी, तोला पैसा धरा रहे ना बेटी, तेमा के 1000 तोर भौजी ल दे दे रे। अउ ओला स्कूटी के चाबी ल दे दे। आराम से जाबे अउ आराम से आबे वो। अउ तोर दाई बाबू ला ना पूछत अइसे कके कह देबे। हाँ हो सासू माँ, हाँ हो। अउ सुन ना वो, एक ठा बात ला तो सुन तो। तोर घर वाला ला फोन लगा के कह दे कि हमन तोला गारी नी देत रहेन, मजाक करत रहेन कह दे। हाँ, हाँ, कह डारे हँव सासू माँ, कह डारे हँव। हाँ, ले त बन गे। ये दे भौजी, पैसा अउ चाबी। हाँ, हाँ, वो दे धर बेटी, पैसा अउ चाबी ला रे, अउ देख ताक के आबे जाबे है। लेवा सासू माँ, जावत हँव। हमर सास एकदम घक्खर डौकी हे, घक्खर। मोला डरवाहाँ कहत रहिसे, नइ जान देवँव मइके कहत हे। लेकिन महूँ ह कम हे का? हर 15 दिन म जाहाँ मइके, कोन काय करही देख लिहाँ। मोला ससुराल म रहे म एक ठो बने नी लागे। मोला तमकत रहिसे, नइ जाय मइके कके। अभी अब मोर डौका आही ना, त गारी खाही ओहा। 8 दिन के पहिली आबेच नी करँव महूँ ह। एसो के राखी तिहार ला दीपावली कस मनाबो। एक दिन के तिहार ला 6 दिन बिना जानाच नी हे। पढ़े लिखे बहू के तो ई मजा ए, जसना मन लागिस तसना कर। मोर घर वाला करा फोन लगाथंव कहिके कंपनी वाला करा फोन लगा दे हे। अउ जानत होही ना मोर सास ह कि मैं कोकर करा फोन लगाए हंव तेला। मोर म बैलेंसो खतम हो गे हे, जानत हे डोकरी ह तेमा ले। अही त फूल ठठाही डोकरी ला। ओला कोन कहिस मइके जाए बा? एती खेत ह पूरा निंदाई नहीं होता, ओला मइके भेज। खेती बाड़ी काम ला कोन करही? अरे बेटा, त ओहा तो तोर करा फोन लगाए रहिसे रे। अउ तैं ह तो कहे हस का, एक हफ्ता के पहिली मत आबे कहिके, जा राखी पहिनाए। अरे तैं तो जानत हस मोर करा मोबाइल नइ हे, मोरे मोबाइल ला ओहा चलाथे। त मोर करा कामा फोन लगाही? ये हम तो नइ जानत रहेन दादा, अब कइसे करबो ता? अउ का कइसे करबो? जानत हस हर 15 महीना दिन म ओहा जाते रथे मइके, धंधा बन गे ओकर कहिके, तेमा तैं ओला रोके नइ सके। मैं डरा गे रे बाबू ओ डौकी ला। अउ ओत्तो म मोला अउ नोनी ला तोरे करा मार खवाहा कह दिस ता। अउ काय, गए 15 दिन फेर। मोर दाई ला ये हो गे रिहिस कही, मोर बाबू ला ओ हो गे रिहिस कहिके ना, एक हफ्ता ले आबे नइ करे। दे 1000 रुपया धरा रहे तेला, ओकर बनिहार लाबो। अरे बेटा, वो 1000 रुपया ला तो तोर सुवारी ला धरा के भेजे हंव। का कहे, 1000 रुपया धरा के भेज दे हे? वो तो अपन 3-4 हजार रुपया अलग से धरे रहिसे वो। अरे। 1000 रुपया घलो मांग ले हे डोकरी करा। आज तो डोकरी के पुर गे होही। अउ हमर कारी पोइना नंदो नी बाँचे। चल चल, जात हंव गा ओकरा राखी दुकान म राखी वाले लेथंव। कल अकर राखी बिसाए बर समय मिलिस त मिलिस, अउ नइ मिलिस त फेर गड़बड़ हो जाही, तेकर ले अच्छा आजे ले लेथंव।